राम। अब थाने एक दिवाली की मैं लिछमी की कथा सुणाऊं। अर बा कथा सुणनी जरूरी हुवे, अर बिंगो ध्यान पूरो ही राखियो थे। अच्छी तरियां थे मन लगा के सुणोगा तो थारे अन्न धन लिछमी आसी। अर 12 महीना हूं दिवाली आवे, 12 महीना ताई थारे पो 12 25 रेसी। तो लालड़ो बटन दबाइयो पहला, फेर मेरी कथा सुणियो, थाने सारी कथा पूरी आसी। तो एक ब्राह्मण हो, एक ब्राह्मण हो, तो वो जातो मिंदर के मां, तो वो लिछमी की पूजा कर ग्यांतो, विष्णु भगवान की पूजा कर ग्यांतो, भगवंत गीता बांच ग्यांतो। तो रोज की रोज जाणो बणतो, उग्यो और पुग्यो बठे ही। तो इयां करता करता अर बा एक लिछमी अन्न धन देण आली, एक कुलछमी, दोनों भेना। दोनों भेना जो बा इयां कहे के ओ बामण बापड़ो रोज ही सेवा करे, अर इंगे घर में कीं कोनी, इने मैं धन देस्यूं, धनवान बणास्यूं, मेरे पति की सेवा करे, मेरी सेवा करे, तो कहे इने मैं धनवान बणास्यूं कहे। के तू कुकर बणासी? के मैं इने गरीब राखूंगा के, मैं तेरूं तकड़ी हूं, के देखस्यूं तने गरीब राखण आली ने, अर मैं इने धन देस्यूं के। तो बा दोनों भेना बात कर ली। पंडित तो गयो, गयो ना जाके अर आपकी लिछमी की पूजा करी, अर भगवान की पूजा कर दी, भी विष्णु भगवान की भगवंत गीता बांच ली, अर अच्छी तरियां बांच के अर आपका पाठ पूरा करके नमस्कार करके पंडित चाल पड़्यो। चाल पड़्यो जना आपके जकी बा संपत आली लिछमी अन्न धन देण आली बण कर्यो के काम, एक बांसड़ो लेगी, अर बिंगा मां हीरा मोती घाल गे, अर बी पंडित के आगे फेंक दियो राह गे मां। राह गे मां फेंक दियो न पंडित तो पूजा करके पुठो आओ बापड़ो। अर बण जाणे रे ओ बांसड़ो पड़्यो है, तेरे मांचलियो टूट्यो पड़्यो है, गरीब आदमी हो। जे पूरो आयो तो इस घाल द्यूं तो एक मांचो बण जाए और तो टाबरां ने काम दे के। तो इयां करके बण बो बांस चक लियो। चक के चाल पड़्यो। चाल पड़्यो जद आगे एक जमींदार और मिल गयो। बो कहे, भाई दादा, ओ बांस क्यां में ले आओ थे, कठूं ले आ? कहे, भाई, मैं तो कठूं ही को ले, राह में पड़्यो, मेरे मांचे की एक ईस टूट री है, जो बी खातर मैं तो चक ले आयो, भी ईस घाल ल्यूं तो मेरो मांचो बण जाए, टाबरां में एक मांचो हो जाए। कहे, दादा, मेरे ही मांचे की ईस टूट री है, ओ मन्ने दे दियो, थे तो पंडित हो, थाने तो कोई और ही दे देसी। तो के मेरे मांचा के आ जाए तो मैं घाल ल्यूं। के भाई तू ले जा, मैं किस्या बान दे गयो। तो पंडित आपके दिल को साचो अर पापी हो कोनी, बण बिने बांस चला दियो। तो बो कहे, दादा, इयां ही तो मैं ल्यूं कोनी, थे पंडित हो, 1 रुपयो दे द्यूं थाने, जो मने बांस दे दियो। के ले भाई, रुपयो दे दे। पण रुपयो थाली मेल दियो और बांस लेके घरे उठ गयो। दादो आपकी थाली लेके घरे उठ गयो। अर जाके अर आपकी खाणो पीणो करके वे तो सो गया। सो गया न दिन उग्यो, दादो तो नहा धो गे। अर बण आपको देख्यो न बिंगे ईस छोटी आई कोनी मांचे में। ना बण देख्यो पंडित कनूं बापड़े कनूं खोसी, तेरो मांचो बण्यो कोनी, पंडित के तो ना खल लागे, के ठा आई जे, तड़के दे गया आस्यूं। तो बण जमींदार इयां सोच लियो भी दे गया हूं। अर दादो चाल्यो, नहा धो गे, थाली चक गे, रुपयो वो क्यां में देखो। आगे नदी, नदी के ऊपर आपकी सोहणा फूल लागेड़ा, अर बठे जाके थाली मेल दी। मेल गे सोहणा आपकी कमल का, गुलाब का फूल तोड़ तोड़ के घाल लिया थाली में। अर दादो तो मिंदर में जा बज्यो। मिंदर में गयो तो संपत्ति आली लिछमी है, बिंगी पूजा करी, विष्णु भगवान की पूजा करी, भगवंत गीता बांची, अर पाठ पूजा करके, नमस्कार करके दोन्यां का, अर लिछमी माता के शीश निवा के चाल पड़्यो। चाल पड़्यो जना बा कहे, दे दियो के थे धन? मैं तो बो धन पासे टपा दियो, कर्यो कोनी थे बामण ने भागवान? के मैं बामण ने भागवान करके ही छोड़ूंगा। के देखां तू तकड़ी के मैं तकड़ी। के मैं बो बांस तो टपा दियो। के तैं बांस टपा दियो, मैं पुठो ल्या सकूं, तेरे नूं तकड़ी हूं। तो दोनों भेणां इयां बात कर ली, बात करके बो जमींदार तो ल्यावे जाट तो चक के बांसड़ो। के ले दादा, तेरो बांस ले ले, मेरे तो ईस पूरी कोनी आई, मेरो रुपयो दे दे। बो रुपयो बण थाली मेली, फूल घाल्या, बठूं बिंगो ही छोरो आयो, थाली मूं रुपयो चक ले गयो। दादे बापड़े देख्यो कोनी। बो कहे, बेटा, के ठा घरे भूल आयो, के ठा रिपियो कठे रह गयो। मैं भगवान के तो कोन चढ़ायो, पण मेरे तो रिपियो घरे रह गयो दीसे। तू इयां करे, बांस तो तैं मने दे दियो, मैं घरे जाके ढूंढ के तने रिपियो देस्यूं के, मैं राखूं कोन। तो कहे, दादा, कोई बात नी, अर थे दे दियो के। बो दे गे बांस आयो पुठो, तो बो छोरो सामे मिल गयो, माँ के दे गया पुठो। सामे मिल गयो, जद आपे कह के रिपियो कठूं ले? तो के दादे की थाली में के दे गया पुठो। के मने दादो मारे, मैं तो जाऊं कोनी, घरे माँ मारे, मने बठे दादो मारे, के ल्या मने दे। तो बण आपके करियो के काम, अर बो रिपियो पुठो ल्या के, के ल्यो दादा, मेरो छोरो भोळो, बो चक ले गयो, अर ल्यो थारो रिपियो, अर मेरो धर्म मेरे पल्ले, थारो थारे पल्ले, मैं थारो राखूं कोनी। रिपियो दे दियो, अर बो ल्या गे अर बण भाई रिपियो आलो तो कर्जो उतर गयो, अर बांसड़ो लेके चाल्यो, तो बा लक्ष्मी चाली नागण बण गे, के ले अब देखूं तेरो धन के देण आली ने तने। तो बण आपकी शक्ति छोड़ दी लक्ष्मी, तो वो दादो डरियो कोनी। तो वो इन्ने चाले तो इन्ने आगे, इन्ने चाले तो इन्ने आगे, जीभ काढ़े अर नागण बण गे, आगा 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 बीने। बीने रीस आई तो लक्ष्मी की शक्ति छोड़ड़ी, बण बो डंडो मारियो नी, बींगे लागी चोट। चोट लागता ही अर भाज गे झाड़ियां में बड़गी। झाड़ियां में बड़गी ना, बो डंडो तो टूट गयो। टूट गयो तो बो दादे ने बो चांस दिखालनो के बीं में माया है, लोगां ना दे तू। तो लिछमी माता टूटी, बो डंडो टूट गयो, जना बण देख्यो भी इमा तो हीरा मोती बहुत आते, तो 1 रुपये में बेच दियो। तने विष्णु भगवान लिछमी माता अनधन दीन दियो बापड़ी, अर के तैं तो 1 रुपये में दे दियो। तो बण करियो के काम, बा चुग गे, सारा घाल गे, अर बिन बांस ने जोड़ियो, बांस जुड़ गयो। ले गे थाली, चक गे बांसड़ो अर दादो तो चाल पड़्यो। घरे गयो, जागे के भाई आपां तो लिछमी माता विष्णु भगवान टूठ गया। दिवाली को दिन है, अर आज आपां ने लिछमी माता अपने घरे आ गई, आपां ने रोटी रिजक सारी उम्र को ही दे दियो के आपां लिछमी की पूजा तो भाई कोन छोड़ां के। तो आ कथा तो आपां रोज ही सुणांगा, रोज ही आपां पूजा करांगा। अब आपां दोनों ही चाली करस्यां। तो पंडित अर पंडिताणी तो आपके राजी हो गया, अब घाल गए, वो खोलियो ना बांस खुल गयो नी, हीरा मोती काढ़ गया, आपका मेल दिया। जोड़ के बांस, माचो ही बन गयो, ईस घाल ली। ईस घाल ली जना फेर वो, बण तो आपको मिंदर में जाणो ही जाणो। फेर बा लिछमी कह, बहने, तू तो जीत गई अर मैं हार गई। अर तू तकड़ी अर मैं मुर्दी हूँ, पण तू इयां करे, तेरी बहन हूँ, मने जमा ई ना मार। के क्यों? के तू धन दे, मैं घाटो घालूं, तो बांगो अनधन मुकाई जाऊं के। अब बांगे घरे कोनी बड़ूं। काले तागे के मां पहली नींबू पो ले, फेर सात मिर्च पो ले, अर बे बारे कंवळा आगे टांग दे के। मेरो बो ही भोजन है, तू तो बांगे घरे रही, अनधन लिछमी लगाए राखी, आगड़ा ठाट राखी, सोहनी संपत्ति राखी, अर मैं बो भोजन खा गेर भाई पुठी आ जीस्यूं, अर तेरी बहन हूँ, मने भूख ना मार जमा ई के, तू धन देती मैं खाती, अर अब मैं बित्तो ही भोजन खा गे मेरी वापस आ जाऊंगा के। तो बा तो आपकी करियो के काम भाई, लिछमी की तो पापड़ा अच्छो दीपक जलायो, अच्छी पूजा करी, अच्छो पाठ लगायो, अर अच्छा कथा सुनी। अर बिंगा अब एक नींबू अर सात मिर्च काले तागे में पोगे, अर बारे कंवळा टांग दिया, तो बा लक्ष्मी तो भोग लगा गे, अर आपकी पाछी उड़ जे, अर बा अनधन देण आली लक्ष्मी बांगे घरे ही रही। तो हे भगवान, बिसी तो लक्ष्मी सब के आवे, सारा ने संपत्ति देवे, अर बी लक्ष्मी हूँ टाळ ही करे। तो आ बेटा दिवाली की लक्ष्मी की कथा है, पूजा करने बैठो तो कथा सुनो तो बहुत अच्छी है। अर थारे घर में संपत्ति वापरेगी, अन धन देसी। अर मेरो तो कहने को फर्ज हो, थाने मैं दिवाली की कथा कह दी। थाने अच्छी लागे तो मेरो वीडियो लाइक करो अर मेरी कथा आगे भी पहुंचाओ। दिन उगे जदे गोवर्धन पूजा बताऊं। तो गोवर्धन पूजा में के है कि कांसी की थाली में ही घाल लियो। जे घरे भोजन बनाड़ो है जको सारो मिठाई, कोई काचर, लोइयो, बोरिया, छिट्टो, ए ले लियो, अछूतो गोबर ले लियो, ले जाके गोवर्धन मांडो, अर बिंगे आगे सिट्टा टांगो, भी आपां ने अन धन बाजरी देवे भगवान गोवर्धन, धीणो देवे। तो ई चीज में सारी मंगत मांगो के भी म्हाने म्हारे घरे लिछमी आवे अर अन्न धन देवे म्हाने। तो सारो कीं गोरधन पूजा करो, बठे कांसी की थाली में घाल के ले जाओ, चांदी की टूम होवे तो छालो ले जाओ, अर गोरधन की पूजा करगे, दियो करगे, अर छालो बजा के घरे आओ। आ गोरधन पूजा है, इंगा मां आपणे धन पशु ने फायदो होवे। ओ गोबरधन है, गोबरधन बजे पण आपां गोरधन कहां भी ओ गायां भैंस्यां खातर होवे। लिछमी पूजा करां तो बा आपणे घर में संपत्ति रे, लिछमी आवे घर के मां। तो आ पूजा है भाई दिवाली की, अर मैं थाने पूजा बता दी, अर आ पूजा जरूर करियो थे। थाने जे आच्छी लागे तो पूजा ही करियो, मेरो वीडियो लाइक करियो, अर मेरो वीडियो आगे भी चलाइयो थे। राम ही राम।